सगळ्यांक नमस्कार आमगे षड्रसा कुकिंग चॅनलाचे अनेक एक नव एपिसोडाक तुम पूरा जनाक स्वागत. आज अनेक एक सिंपल रेसिपी घेऊन आयले हांव नाही मिगेल फ्रेंड शालिनी प्रभू म्हणून सांगून हांव गोवा आयल्या. गोवा मिगेल भयणील नेबर एक शालिनी प्रभू म्हणून एक माय आसा शालीन माये मेळे आम्यात वचून आज हांव सांगलें तर गोवा अंतू वास्को अंतू शालीन माये ते आसा म्हणून सांगून आता आम्ही शालीन मायल ಬಗ್ಗೆ निमगोया तांगेलागी निमगोया कसं करताची कसं जालें पुरो डिटेल आमी निमगोया. आता शालीन माय तुमगेल कुडार खंय मिगेले मँगलोरचे हांव म्हाका वाडी कोन्न दिल्या कोच्चीन तूं ते मिगेल बामणाल गांव कोच्चीचे मॅसूचे आमी दुबय आशिल्लींची आतां रिटायर जावन गोवा सेटल जालें. मिगेले भयणील नेबर बट नेबर जाल्यार आमकां मस्त फ्रेंडशीप आसा. शालीन माय एक बेस्ट कुक तशी एक लायक होस्ट. शालीन माय आज आमकां कसं की स्पेशल करून दिता कसं ताजे बग्गे म्हणून शालीन माये लागीं निमगोया कसं स्पेशल करून दिता मिगेल चॅनला खातीर. आज मेथी सुकी म्हणून कोच्ची मस्त फेमस तें वाडी के माटा तो घरकडे पुरे करताची मेथी किरलांद करचे हेल्थाक बारी बारीच्या ओके. मेथी सुकी कई कोच्चीची बारी फेमस डिश ते हांवें मस्त आयकलां ताजे बग्गे हांवें दोळकर न्ही. आतां आमकां शालीन माय ते टेस्टी जावन अशी मेथी सुकी कशी करची म्हणून आमकां दाखयता आमी वासरे वचचे. तोडाईचे हे स्पेशल सुक्याक शालीन माय तुम्ही रेडी कोण दवरला आतां कसं पुरायाक रेडी करला आता. एक ग्लास मूग आणि अर्ध ग्लास मेथी घालका. हे मूग एक दीस पुढे बग्गी किरले येता एक दीस पुढे किरल्याच्या हे 2 दीस जावपाक मूग एक दिवस पुढे बांदून दवरचे. हे 2 दीस पुढे आख्खा म्हळ्यार 2 दीस जावपाक किरलाच्या लेट किरलोचे वय 2 दीस जावपाक तशे तितलेच मेथी किरला दवरला. एक ग्लास मुगाक अर्ध ग्लास मेथी खंयची तूं मेजरमेंट खंयची ग्लास काडटा ताजेन एक ग्लास मूग हाफ मेथी म्हळ्यार हे मूग इथे घालचे म्हळ्यार ताजी कोडसाणी उच्चुका म्हणून आणि प्लस फावरे येता उपकर मस्त जाता प्लस हे मेथीची कोडसाणी घालता. हांव तेच आलोचन करतशिली ती मेथी शीत घाला आमकां एक चूर फण्णा मेथी चड जाल्यार आमकां एक कोड जाता इतली मेथी किरलां दवरला एक कोड जायना म्हणटा. फर्स्ट ऑफ ऑल आमी स्प्राउट करतना ताजी कोडसाण वत्ता मना जायना सोयीनी घालतना वय ताजे वट्ट हे मूग घालता ते कोडसाण वत्ता. आतां मी आणि कसं जावं म्हणून पळय आता करचे पळय जायना. आता कसं करचे असं शालीन माय. आता हे सोयी हळदी पिठी आणि मिरसांगी पिठी घालून मिक्स करून दवरता. ओके वय तो ही मस्त सोयी हे इतली सोयी कसं लाक ते म्हळ्यार हांवें आतां मूग आनी मेथी 8 जाणां जावचे तितले तिंबल ओके ताका इतले एक मिडियम सायज नारळ जावका एक मीडियम साईज नारळांग घालून रेडी केला. तर तुम्ही एक पाव मूग घाला म्हणलेला एक पाव मूग आणि अर्ध पाव मेथी घाला. तितले क्वांटिटीक एक मीडियम साईज सगळं नारळांग घालून रेडी केला. ओके ओके. आता ते हळदी पिठी मिरसांगी पिठी घालून मिक्स करून दवरता. सुरवेक मासोल वाटूचे आणि ना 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 अशी सुरवेक सोयेक थोडी एक चमच बर घालले मागीर ना हळदी पिठी आणि मिरसांगी पिठी आक मिरसांगी पिठीची तिखसाण की विंगड घालू असं ना तिखसाणी हिची तवळा मिरसांगी पिठी घाले तर मिरसांग सुकी ना ना काय ना पुरो ओके तवळ हेच घालची देखून हेच घालची देखून आमकां कितली मिरसांगी म्हणजे तिखसाण जाव का वय वय ते तुमगेले आधी ते की तुमगे टेस्ट आता की तिखसाणी केला निदान डिश तीक नाही करचे समोर मिक्स करून घेता समान चिरडुका. सो एक मिरसांगी पिठ्याने घालून चिरडी करता तसं पुरूत काप शेता वय तशी एकदम लाईट टाईट करून समा फोर्सिबली हें करता चिरडून घेवका मासोल आनी घालून ना ना तशें करून अशी सुकी म्हणचे तांणी पुऱ्या कशी करचे कोची कारण हे मम्मार फेवरेट की आत्ता ओके तुला ऐकून मिक्स करून दवरचेस वय दवरचे आणि ते शिजून जाता न्ही वयर घालून वापस एक स्टीम वय 10-15 मिनिट वय दवरता वय वय हे तशी मिक्स जालें वय मिक्स जालें दवरलें आतां आमी दांकून दवरया. वय
तिक बॉटम आशिल्ले कायल दवरका आनी नारळेल तेल घालका. ओके ओके नारळेल तेल मस्ट हाका वय मस्टर्ड परंबोळ येत ना. केरळची डिश म्हण कुठला नारळेल तेल मस्ट. वय सासम पटपटाचे ना. वय 1 चमची घाल 1 चमची सासम घालनांगा. आता आणि कसं करते करबेव चढतो करबेव घालता. केरळची डिश म्हण कुठला ताका नारळेल तेल आणि करबेव मस्त आता मेथी शिमला मेथी घालते फक्त. मुगूय घालते सुकल्याचं त्याची काळी जाऊन घ्यायची. आता किरलायलेली मेथी घालल्यांगा शालीन माय्यानं आणि मूग घालला. किरलायला मूग घालून असं एक भाजी असते 2 मिनिटं त्याला भाजी काढली ना मिरची करून दवरते. आता मीठही घालचे ना. उणें घालता मग चड जाल्यार मागीर ओके ओके ह्या जाल्यार मागीर पळोवन घालायचं. ओके आता आते समज चाण मिक्स करून दवरते शिजता ते. ताजेची उबे उदका शिता शिजता उदक आणि ना पकडून ना ना मध्ये मध्ये पडलेले जाले मिक्स करून उक्कर पण घाल्यावरीची सासम करबेव पटपटानो ताका किरलेली मेथी आणि किरलेलो मूग घाललो आणि लायक पण मिक्स करची आणि दांकून दवरचे ना. बंद मुच्चळ घालून शिजवचे ना सांग जाय. आता हे कसं घाललंय शालीन माई तुम्ही कसं घाललंय? कोडंबोळी म्हणून मलयाळीन म्हणटा ती अट्टंब्यासा दडंब्यासाल म्हणजे दडंब्या सोल. वय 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 दडंब्या सोल म्हणटा काय आता कोचीन आमची तर त्या सायडाचेर रांदपाक मस्त दिसते. कोडंबोळी म्हणचे मलयाळीन. कोडंबोळी म्हळ्यार मलयाळांच्याक झळक्याचे रांदय कोरका जाल्यार तांकां मस्त ये ना. वय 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 हे पळय हे कोडंबोळी म्हणून म्हणटा काय हे एक नमने आमगेले बिरिंडा सॉल्शियस पळय ड्राय जावन हे ड्राईड कसं की एक टाईप आमकां मेळना ह्या सायडाक. हे केरळचे साऊथ केरळा मेळचे नवी. आता हे कोडंबोळी बदलाक कोडंबोळी ना म्हणलं ताजे बदलाक कसं घाली येतं? आंबो सुकी आंबो पुरे कडेन मेळटा ना. अरव आंबो सुकिले ताजे सॉल घालेत. बिंबूल सुकयले सुकून दवरता बिंबला सॉल घाले नातले बिरिंडा सॉल. बिरिंडा सॉल कोकम असले कोकम सॉल. ओके ओके ते घाले. एक ऑट्रे एक ते आम्ही मेथी घालताची कोडसाणीची दिकून ताजे ओटे एक घाल एक घालला पुरो पुरो सान वय हे मागीर इतलेच देखून हांव एक आता सगळे घालला. सगळे घाला. ओके ओके वय मिक्स करू. आता सान उज्जारी उबेर शिजून येते ना. वय मध्ये मध्ये पडलेला जाले मध्ये मध्ये चळतर रब्बो का ना. आता हे शिजू स्टार्ट झाले ना. वय शिजले म्हणून पळय ना मस्त शिजून जे मुद्द मुद्द जावच्या नज अशी सोडवे सोडवे जावन रब्बो का. कळलं वय पण एक बरमोड येतं मेथीचे शिजिले. आता एक सॉफ्ट जलकी पळयतस माई चिक्की शिजू का. वय वय अपास असो ना सान उज्जारी ते चुब्बे उदकाक शिजून येवता. वय शिजले ना. वय शिजलं होतं. वय आता आणि आता मी तो मसालो घालची मिक्स करून दवरलेलो. आता हे मिक्स सोय मिक्स करता आमी ते आतां चिरडून दवरलेले सोय आसता ना. वय वय ते आतां घालचे आनी हे मिक्स हळदी पिट्टी मिरसांगी पिट्टी घालून आमी ताका मिक्स करून दवरलेले सोयाक घालची ना. वय आनी येवपाक दवरूस की वय वय सोय घाल्ल्या ना. ती सोय होऊन जाव असं मातशें स्टीम लायक करून मिक्स करून घेतले घम परमोळ येतं सांगा. मेथी किरलेली मेथीचे एक फ्लेवर असतं ताका एक भारी स्ट्रॉंग फ्लेवर ते सगळे वासरे मेथी लायक परमोळ येतं असं. शालीन मायन करतना आमगेल खातीर म्हणून चड केला ना. शिताक
चपाती पुरो लायक जेवच्या पूर कितके नाही ना चपाती काय मेथी घालला देखून मेथी घालल्या देखून चांगलं त्याला ड्राय नाही हां वय तो डेड ड्राय साईड एक सॅलड बदला की एक यूज नाही एक साईड डिश जाम मेन एक डाळ जो दाल फ्राय जो असल्या रे ताजी वाटत खावच्या लागेल लायक जातले तरी नॉर्मली कोची साईड शिता ओटू यूज करती यांचेच हे वाडी की म्हणतो साईड एक वाटची त्यांनी आम कोसंबरी मुगा डाळी तशी वारडी केक आहे अशी फंक्शन आकाने परत तांगेल जाऊ का मस्त वाडी के म्हणतो हां तर ते सोयेचे आयदन एक चूर धुवून घालले ना की शूज दाखा पकडून घेतल्या आता ते सान उच्चारी समज स्टीम घेऊ जेवण येऊ ना आता जल्ली आहे ना बेरला शिजले पटपटी लायक पर मोळतच माहिती भारी लायक जात तसं नवनाची मूग आणि मेथी घालून सुके हे सुकेने आमगेले आम्ही मंगळूर साईडा करचे सुक्या मस्त डिफरन्स ऍक्च्युअली हे उकरी म्हणून उकरी या मग करेक्ट मिरसांगी पिठी हळदी पिठी उकरी टाईप बट ओके आम्ही कंचे त्या तशी म्हणचे म्हणू जाय ना तांग गेल गाव आम्ही तरी म्हणचे तशी भारी पर मुंबई जाऊन आशिले किरलेले मूग आणि मेथी घालायला सुकी रेडी जाले मेथीने मूग घालून सुके जाला पळे हांव कशें जाला म्हणून सांग ओके गेले कोच्चीचे किरलाय मूग आणि किरलाय मेथी घालून केलेलं सुके एक हांव ಹಂಗೆ ಮೈಯೇನು ಕೊಚ್ಚಿ ಸ್ಪೆಷಲ್ ಸುಕ್ಕೆ ಗಿರ್ಲಲಲ್ಲಿ ಮೂಗು आणि गिरलेलं मेथी घालेलं सुके भारी पुरमोळ येतं असं आता कशें जाला म्हणून टेस्ट कोण सांगता तुमकां भारी लायक जाला कसं म्हळ्यार म्हाका एक डावट आशिल्लें इतले मेथी घाल्या हाका हे कोड जायना म्हणून कोडसाणी ना नमगुचेक जायना म्हाका इतले मेथी घालून हे कोड जायनी म्हळ्यार ते किरलायलेले निमित आसतले ना ताकी मूग प्लस इतली सोयी आनी ते पळय ते एक कोडंपोळी म्हणून एक घाला ताजे निमित आसतले वाटरे कोडसाण नाका भारी लायक जाला सुपर फ्लेवर येतं असं तुम्ही पुरा जन कोरून पळयाची हे कशें जाला हे हांव आयकला कोची सायडाक असल सुकी करता म्हणून येदोळ टेस्ट करनी आशिल्ले आजी शालीन मायल निमित्त आमकां एक बारी स्पेशल डिश टेस्ट करूं मेळ्ळें असल सिंपल रेसिपीज आमगेल्या चॅनलार आमी घालता आसताची तुमी पुरा जन कोरून पळयाचे आनी तुमगेले व्ह्यूज कमेंट सेक्शनाक घालूंक विसरू नकाची सगळ्यांक धन्यवाद.